तो दर्शक मन के भीड़ देख के पता चलत हवय कि फिल्म ह बहुत जबरदस्त, बहुत शानदार रही। सच तो ये हे कि जो भगवान के सच्चा भक्त होथे अउ भगवान ऊपर पूर्ण विश्वास रखथे, ओकर मन के ये तांत्रिक अउ काला जादू ना बाल भी बांका नहीं कर सके। मोर जहुरिया। कैसे लगी? बहुत अच्छा, बहुत एंटरटेनमेंट, बहुत अच्छा। खासकर भगवान के लिए बना है ये, बहुत अच्छा लगा। पिक्चर के बारे में का बोलना जी, शब्द नहीं है। पिक्चर इतना अच्छा बने हे। मैं पर्सनली देखत रहे हूँ ना, तो मोर आँख से आंसू निकलत रहिस हे फिल्म देख के। हमर छत्तीसगढ़ के एक पारंपरिक प्रेम ला दर्शाए गे हे फिल्म म। सर, सिनेमा में अच्छा दिखाही त थोड़ा सा बुरा भी दिखाना जरूरी है, लेकिन वो हमर ऊपर डिपेंड करथे कि हमन अच्छाई ला ग्रहण करत हन कि बुराई ला। अगर ऐसे फिल्म में हमें रोल मिल जाए तो हम करने के लिए तैयार हैं, सेवा का मौका दो। सबसे बेस्ट है भैया पिक्चर, एकदम बहुत बढ़िया पिक्चर में हम लोग का बना है, बहुत बेस्ट। सीजी बॉक्स चैनल के जगह जगह चर्चा है, तुम सब लगातार देखत हा, लेकिन जेन अनुपात में व्यू आथे, सब्सक्राइबर नहीं आथे भाई। बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर से हमला कहे परथे। तो जल्दी जल्दी खबर ला देखे के पहले सीजी बॉक्स चैनल के तरी म बटन सब्सक्राइब के तला दबा दो और लाइक बटन ठोक दिया। 29 तारीख मोर जहुरिया रिलीज हो चुके हे। आज पहला दिन रहिस, पहला शो रहिस। शो खत्म होए के बाद बाहर हन पब्लिक रिव्यू के लिए। कैसे लगिस? अरे जबरदस्त है, एक नंबर। क्या ये प्रीमियर में बोला है, ओकर वजह से थोड़े बोलत हस। नहीं, नहीं, प्रीमियर में नहीं, अजय भैया की एक्टिंग की वजह से बोलत हूँ। क्या जबरदस्त एक्टिंग करे और क्या कहानी है, कुछ नया टाइप की कहानी है। मतलब पिक्चर देखे है? पैसा वसूल है एकदम। आम आदमी पैसा देखे, पिक्चर देखे है, कैसे लगिस? अच्छा लगा। अच्छा है? जी। का जो पिक्चर के संदेश है, कैसे लगिस? गाना अच्छा है, डांस अच्छा है। ठीक लगा वैसा। बाहर निकल के दो चार झन ला बताहा कि नहीं बताहा पिक्चर के बारे में? बताबो ना, काबर नहीं बताबो। कहाँ ले आए हो? बताएंगे। हमन यहीं के हन, बिलासीपुर, रायपुर में भी थे हम लोग। और पंडित को नहीं लाए हो? पंडित नहीं आए। पंडित को लाना ना था अभी, है? अच्छा। लाएंगे, ठीक है, पिक्चर अच्छा है। हम लोग देखते हैं ना छत्तीसगढ़ी में। देखते हैं? जानते हो? हाँ, फिलहाल रायपुर भी में देखते थे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अउ मोला ये महिला मन में बात करब। आ तो, आ ना। का पिक्चर देख के निकले है? मोर छइयां। मोर छइयां भुइयां कब क्या रही जो? मोर जहुरिया। कैसे लगी? बहुत अच्छा, बहुत एंटरटेनमेंट, बहुत अच्छा। खासकर भगवान के लिए बना है ये, बहुत अच्छा लगा। तो खोलत रहा दिया है। नमस्ते भैया। ले, ले, बता, कैसे लगी? बहुत बढ़िया पिक्चर है, पारिवारिक है और अंधविश्वास से दूर रहे, ये जागरूकता हम सब जनता मन ला एखर पिक्चर पर विश्वास रखना चाहिए, आगे बढ़ना चाहिए। जो भी होत हे वह अंधविश्वास, ओकर से दूर रहना चाहिए, रूढ़िवादी से दूर रहना चाहिए। प्रचार करिए गांव जाके, बढ़िया। बहुत अच्छा पिक्चर है। आप सब जनता मन से मैं अनुरोध करत हूँ कि आप मन ये पिक्चर ला देखा, अंधविश्वास से दूर रहो। बहुत झन आए, बहुत बहुत झन आए, तखतपुर से आए हमन। हमन मोर जहुरिया फिल्म बहुत बढ़िया है। हमर छत्तीसगढ़ के एक पारंपरिक प्रेम ला दर्शाए गे हे फिल्म म, और शब्दों से नहीं बोल सकते हम लोग ये फिल्म के बारे में। मैं यही आग्रह करती हूँ अपने छत्तीसगढ़ वासियों से कि ये फिल्म को सभी थिएटर में दिखाया जाए और आगे परमात्मा करे दिन दुगनी रात चौगनी तरक्की करे और ऐसे फिल्म बार बार बनता रहे। त तुमन देखे ला तब तो बनही। हमन आबो ना। आबो, बहुत जने आए हैं हम लोग तखतपुर से। बहुत अच्छा है फिल्म। गांव में ऐसा है, सभी अंधविश्वास को लेकर चलते हैं कि टोना जादू कर दिए, ऐसा वैसा कर करके। तो ये अंधविश्वास में नहीं चलना चाहिए। बहुत अच्छा फिल्म है, बहुत अच्छा लगा, धन्यवाद। अउ बताबे नहीं आदमी मन ला जाके दे। मेरा नाम है रोशनी ठाकुर। हमारे तखतपुर का कुछ कुछ वहाँ शूट भी हुआ है, तो हमको बहुत अच्छा लगा। और हम तो पूरी टीम आए हैं और जाएंगे तो और बताएंगे और स्टेटस भी लगाएंगे कि हमको बहुत ही ज्यादा अच्छा लगा है। अगर ऐसे फिल्म में हमें रोल मिल जाए तो हम करने के लिए तैयार हैं, सेवा का मौका दो। रुक, प्रोड्यूसर ला बुलात हंव। हमारे दादा को रोल के लिए बुला लेना था भाई। लइका लेके जाए वाला हो, अंधविश्वास करिस तो लइका लेके चल दिस हे। सामने ना, सामने। और कुछ नहीं, कोठी का मालिक रोल। अरे बाप रे, सुन ना, करबे रोल टोनही के? नहीं, नहीं, अच्छे का रोल करेंगे जी, हम एक्टिव है, जो गंदे चीज का रोल करेंगे, अच्छे चीज में आप दो, रोल करने के लिए बिल्कुल तैयार है। एक बार सेवा का मौका दो, बिल्कुल खरा उतरेंगे उसमें। तुमन टोनही भूतही मानथा? नहीं मानन जी। अभी तो काम नहीं होत होही। अब कहाँ टोनही भूतही जी, अब सब घर के मन ह टोनही भूतही हो गए हवय। आजकल के कलयुग में सब घर रावण बैठ गए हवय, कहाँ टोनही भूतही मन रही अब। छत्तीसगढ़ के जनता मन हा, जेन मन छत्तीसगढ़ी पिक्चर से दूर हवय अभी वर्तमान में, ये सोच के नहीं आवय कि छत्तीसगढ़ के मन अच्छा पिक्चर नहीं बनाए करके, ओ मन ला का कहना चाहत हस? नहीं, छत्तीसगढ़ में जो चीज हो सकत हे, वो चीज ह कहीं नहीं हो सकय। छत्तीसगढ़ हमर धान के कटोरा हे। ए बात ला बोले के पहली तो ये सोचना चाहिए कि जीवन के लिए अन्न जरूरी है। तो छत्तीसगढ़ में अन्न होवत हे तभे पेट भरत हे, पेट भरत हे तभे इंसान दुनिया भर के क्रियाकलाप ला करत हे, चाहे अच्छा रहे कि बुरा रहे। छत्तीसगढ़ के कुछ भी कार्य ऐसे नहीं है जो रिजेक्ट किए जा सके। एक नंबर के फिल्म भी है, हर चीज छत्तीसगढ़ में सबसे अच्छा है। राम जी के ननिहाल भी है हमारे छत्तीसगढ़ ह, मतलब छत्तीसगढ़ सबसे पवित्र और सुंदर हमारे राज्य है। पिक्चर के बारे में तो बोलेच नहीं। अरे, पिक्चर के बारे में का बोलना जी, शब्द नहीं है। पिक्चर इतना अच्छा बने हे कि पूरा पारिवारिक प्रेम में एक मोती में पिरोए गए हे, आपस में परस्पर प्रेम देखे गए हे गांव बस्ती के बीच में, और रूढ़िवाद ला पूरा कट कर दे गए हे, भगवान के प्रति आस्था दिखाए गए हे। फिल्म के बारे में शब्द नहीं है, बहुत अच्छा है फिल्म ह। भौजी, तैं अउ कुछ बोलबे? बहुत बढ़िया पिक्चर है। मैं सबसे अनुरोध करत हूँ कि बहुत ही अच्छे साथ, फैमिली के साथ आओ और पिक्चर ला देखो। यहाँ के संस्कृति, जीवन, छत्तीसगढ़ के यहाँ दर्शाए हुए हे जनजीवन और अंधविश्वास दूर रहे के कितना अच्छा विचार पेश करे हे ये कलाकार मन। बहुत ही अच्छा पिक्चर बना है, आप मन जरूर देखव, आवा और बहुत ही भारी संख्या में भीड़ ला बढ़ावा। यही मैं आप मन से भैया, हाँ ना, बताओ। माने तखतपुर देखे ला आए हव, अतका झन परिवार समेत। तखतपुर से हम 8-10 परिवार आए हैं, 40-50 संख्या में। ये फिल्म माँ काली की नगरी तखतपुर से आए हैं। हमर तखतपुर में माँ काली की बहुत भव्य जलसा निकलथे हर नवरात्रि में। वो नाम से हम पूरे तखतपुर के बहुत अधिक संख्या में आए हैं। और ये फिल्म इतना बढ़िया पारिवारिक फिल्म है, ये घर घर हर परिवार के बच्चे बुजुर्ग के साथ, बच्चा मन के साथ में देखे के, पूरा परिवार के साथ देखे लायक फिल्म है। ये फिल्म में हर गांव गंवई के आप के आम से अपील करत हूँ, ये फिल्म बहुत बढ़िया है, पारिवारिक फिल्म है, सब मिलके एक साथ ये देखा और अंधविश्वास से दूर करे। तो जो न तखतपुर में जेला वो आथे, खप्पर बनथे, वो आए हवय? हाँ, वो नहीं आ पाए है। ओला पता है ना पिक्चर के बारे में? हाँ, तो पिक्चर के बारे में पता है, ओकर घर भी गए रहे हैं, तो बोले एक समय निकाल के रविवार कहाँ भैया बोले हैं। मतलब बहुत बढ़िया फिल्म है, कोई डाउट, कोई दिक्कत, बहुत बढ़िया फिल्म है हमारे छत्तीसगढ़ के लिए। हर अंधविश्वास से दूर रहो, दूसरे के बहकावे में ना आओ, पारिवारिक फिल्म है। तंत्र मंत्र से दूर रहो ओवरऑल। दूर रहो। तंत्र मंत्र गांव में जैसे लइका चोरी वाले जैसे गंभीर जो घटना होत रहिस पहली, काला जादू टोना, तंत्र मंत्र, ओखर ऊपर बेस्ड है पिक्चर ह। बहुत अच्छा संदेश दे के कोशिश करे हवय। जतका झन आज पब्लिक देखे ला आए हवय, ओमन ला काफी पसंद आए पिक्चर ह। सब झन से अपील हवय कि आके सिनेमा घर में पिक्चर ला सफल बनाओ, काबर के बहुत बेहतरीन पिक्चर है। हमन सिर्फ आम आदमी में बात करथन, जो एक्चुअल दर्शक है, आओ बात करे कोशिश करब उखर में कि ओमन ला कैसे लगी। भैया, लगातार छत्तीसगढ़ी पिक्चर के तो सहयोग रथे, आज भी पिक्चर देखे ला आए, कैसे लगी पिक्चर? आज के पिक्चर बहुत अच्छा लगिस। मैं अजय शर्मा, संरक्षक, छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी। आज जादू टोना और अंधविश्वास के खिलाफ में ये संदेश ये फिल्म में है। और फिल्म में सब कलाकार मन के अच्छा भूमिका है, बहुत अच्छा थीम में है। मैं छत्तीसगढ़ के जनता से अपील करत हूँ कि आप छॉलीवुड के जतका भी सिनेमा आवत है, वो सब ला आप मन आशीर्वाद देवो। और हमर जोन लइकन एमन में रोजगार पावत है, एमा बड़े नाम और शोहरत पावत है, तो हम अपन लइकन ला आशीर्वाद दे के आगे बढ़ाई। और ये एंटरटेनमेंट के रूप में आप सब अपन ये मा बजट भी लगाओ। धन्यवाद। मोर साथ अभी पिक्चर के लीड एक्टर एक्ट्रेस मन भी हवय, उखरो में बात करे के कोशिश करब, ओमन ला का कहना हे फिल्म के बारे में। आज फिल्म रिलीज हो चुके हवय, देख सकत हो मोर पीछे जो भीड़ हवय, 36 मॉल में भी पहला शो रहिस, पहला शो के बाद के भीड़ है। काफी अच्छा मूवी हवय, काफी अच्छा फिल्म हवय, जेन ह पब्लिक मन ला, आम आदमी मन ला बहुत पसंद आइस हवय, बहुत पसंद आत भी हवय। अभी सेल्फी चलत हवय इकर लगातार। फिल्म लग गए, पहला शो हो गया है। लीड एक्टर मोर साथ है। भैया, का कहना, दर्शक मन का संदेश देना चाहते हैं? संदेश तो मोर यही है कि पिक्चर लग गए है, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में लग गए है, तो आप मन ला आओ, देखो, मया दुलार दो फिल्म ला। फिल्म पूरा कमर्शियल है, फैमिली ड्रामा फिल्म है, तो देखो, मया दुलार दो, पब्लिक ला पसंद आथे फिल्म। मैं इतना बोलूँ कि फिल्म सच में बहुत अच्छा है, एकर स्टोरी बहुत कनेक्टिव है। मैं पर्सनली देखत रहे हूँ ना, तो मोर आँख से आंसू निकलत रहिस हे फिल्म देख के। आप मन भी आओ, आप मन ला झारा झारा नेवता है और अपन खूब सारा प्यार और आशीर्वाद दो। मैं तो यही बोलना चाहता हूँ कि मोला पिक्चर में सबसे ज्यादा क्लाइमेक्स, मतलब मोला खुद नहीं पता रहिस हे कि इतना अच्छा क्लाइमेक्स बने होही। लिटरली एकदम कपकपी लग गे रहिस हे, ऐसे टाइप से क्लाइमेक्स रहिस हे। बहुत अच्छा फिल्म लगिस हे और प्रॉपर मेहनत होए, तो आप जम्मो झन ला मैं न्योता देना चाहता हूँ। रही बात अच्छा बुरा संदेश के, तो पिक्चर में हर आदमी अच्छा करे की कोशिश करथे, स्टोरी भी बहुत अच्छा है। बस आदमी ला वो पब्लिक के ऊपर डिपेंड करथे कि वो का चीज ग्रहण करत हे। ये तो सिनेमा है सर, सिनेमा में अच्छा दिखाही तो थोड़ा सा बुरा भी दिखाना जरूरी है, लेकिन वो हमर ऊपर डिपेंड करथे कि हमन अच्छाई ला ग्रहण करत हन कि बुराई ला। तो प्रॉपर अच्छा दिखाए के कोशिश करे हन। आप मन आओ, देखो और भर भर के मया दुलार दो हमर पिक्चर ला। छत्तीसगढ़ी फिल्म के दर्शक मन से कहना हवय कि जिन मन बोलथे कि हमेशा प्यार मोहब्बत के कहानी बनथे करके, तो मन एकदम गलत हवय। बहुत बेहतरीन फिल्म बने हवय। प्यार मोहब्बत तो सब रहिथे थोड़ा बहुत, लेकिन बहुत जबरदस्त संदेश, बहुत जबरदस्त मैसेज दे। तो मोरो पर्सनल अपील हवय कि थिएटर तक आके फिल्म देखिए, तब पता चलही कि छत्तीसगढ़ी सिनेमा बदल चुके हवय। अब बहुत बेहतरीन फिल्म आए के चालू हो गया हवय। आम जनता मन में आओ बात करब, जिन मन पिक्चर देख के निकले हवय। भाई, का कहना है? फिल्म बहुत बढ़िया है, बहुत अच्छा संदेश है। छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला आग्रह करना चाहूँ, फिल्म ला ज्यादा से ज्यादा संख्या में आके देखय, तब पता चलही ये फिल्म कैसे। महू ल बहुत अच्छा लगिस हे हमर मयारू ह। मैं तो सबे ला चाहत हूँ कि सब एक बार देखो पिक्चर ला, लाइक करो, सब्सक्राइब करो मोर दीदी भैया मन ला। जबरदस्त पिक्चर। कहाँ ले आए तुमन देखे ला? मैं तो लोकल ही हूँ। ठीक है भाई, देखे पिक्चर? सबसे बेस्ट है भैया पिक्चर, एकदम बहुत बढ़िया पिक्चर में हम लोग का बना है, बहुत बेस्ट। कहाँ ले आया? मैं सीपत ले आया हूँ भैया। अच्छा है भैया पिक्चर, झांझी से आया हूँ और बहुत अच्छा है। पार्ट 2 भी बहुत अच्छा होगा और ये ना जो किरदार है ना वो बहुत अच्छा है। ठीक, तैं कहाँ ले आए? मैं करिक रोड कोटा से आया हूँ। 40 मूवी मस्त लगिस हे, वीडियो देख के आया हूँ दीक्षा मैडम, यानी मूवी काकर वीडियो देख के? क्या नाम, शालिनी मैडम की वीडियो देख के आया हूँ। कल इंस्टाग्राम में डाले रहिस हे, मैं कहा 108 गाड़ी चलाता हूँ नाइट ड्यूटी में, नाइट ड्यूटी में ना आज वीडियो देख पा रहे हूँ रात में, तो मैं सोचे एक बार जाके देख सकत हूँ। ठीक है, चल, चला। तुमन कहाँ ले जी? हमन बता, गनियारी से आए हैं। तो अपन नाम नहीं पता गाँव के। अरे, थोड़ा कंफ्यूज हो गए, पिक्चर देख के। कंफ्यूज हो गया, हाँ। मतलब, अच्छा, पता नहीं रहिस हे कि कुछ होथे यहाँ, ऐसे बोल के हम घूमे आ रहे हैं। बहुत बहुत पिक्चर ला देख लिया। पिक्चर ला नहीं, मतलब, का होथे कि आ रहे हैं ऐसे ही। अभी पिक्चर देखे है कि नहीं देखे है? नहीं देखे हैं। अब देखे के मन होथे कि नहीं होथे? होथे भाई, मतलब, अमृता बस ला जानत रहेन हमन, अमृता बस ला, एक्ट्रेस बस ला जानत रहेन, अउ नहीं जानत रहेन। अउ ओला नहीं जानत? ओमन ला नहीं जानत। तो तुम्हरे कारण तो पिक्चर ह नहीं चलत हवय। छत्तीसगढ़ में रहना है, इहें बोली भाखा बोलना है, इहें पिक्चर देखा नहीं। कुछ अच्छा पिक्चर बनाही तभे तो देखबो। तो बिना देखे कैसे वो करबे से भाई कि पिक्चर अच्छा बनाथे कि नहीं बनाथे करके? पिक्चर देखे जाबे तब तो पता चलही। जितना भी सीजी आथे वो लव स्टोरी से रिलेटेड आथे वो। हाँ, वही बात तो मैं अभी बताए हूँ कि जेन मन ला ये लगथे कि छत्तीसगढ़िया मन ह सिर्फ, अरे रुक, देख लेना भाई, एती आ जा मन। मैं ह इच्चन बताए हूँ कि छत्तीसगढ़ी जनता मन ह ये बोलथे कि सिर्फ ये लव स्टोरी बनथे करके। त अइसने पिक्चर देखे जा तब तो पता चलही कि अब लव मैरिज नहीं बने, अब अच्छा पिक्चर घलो बनथे। नहीं तो सीजी में जैसे अभी के हालत में देखा था कि वैसे भी लइकन मन बिगड़त हवय प्यार मोहब्बत में, तो वही सबसे रिलेटेड आत रहिस, तो ओतका ध्यान नहीं दे सीजी मूवी में, तो कुछ अलग नहीं होय दीदी हमर अभी बिहाव होइसे कर। और नहीं हो अभी ना? ना तो प्यार मोहब्बत नहीं करे। प्यार मोहब्बत करना चाहिए, पर ओतका अभी देखबे भी खुद करे तो ठीक है। करना चाहिए, पर आजकल के देखबे तो लइकन मन ला बिगड़ गए हो, छोटे से ही ओतका करियर में ध्यान नहीं दे पावे। और पहली छोटे देखत तो है भी, छोटे लइकन मन ला प्यार मोहब्बत बहुत। नहीं, नहीं, ठीक है, तोर कहना ठीक है भाई, कहना ठीक है भाई कि जो पिक्चर बनात हो, ओमा थोड़ा स्टोरी घलो रखो, सिर्फ प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत मत रखो। ओला कम उम्र के लइका मन देख के जल्दी प्यार मोहब्बत कर देथे, यही कहत हस ना? बड़े बड़े लइकन मन तो रिलेशनशिप में नहीं हेवय आजकल, छोटे मन ज्यादा हेवय। तोर बात एकदम परफेक्ट, मोर गर्लफ्रेंड नहीं भाई। हाँ, वही तो बोलत भैया। हाँ, हाँ। नशा वशा, नशा पानी में देखत तो आजकल के लइकन मन का बहुत बिगड़। तोर का कहना है दीदी पिक्चर ला लेके? मैं तो अभी देखे नहीं हूँ, मोला पता भी नहीं रहिस हे। तो देखे ला ना अब एक। हाँ, अब वो हीरोइन मन संग मिले हैं? हाँ, मिले, फोटो खिंचवाए हैं। बस फोटो खिंचवाना है, पिक्चर नहीं देखना है? देखना है। कल तुमन सब्बो झन पूरा घर परिवार के, हाँ, पहले तो तोही मन देख लो। हाँ। अउ अच्छा लगही त अउ प्रचार प्रसार करिहा, तब तो आदमी पता चलही कि छत्तीसगढ़ी फिल्म म बढ़िया फिल्म बनत हे। हाँ। सही कहा था नी? सही है। तो दर्शक मन के भीड़ देख के पता चलत हवय कि फिल्म ह बहुत जबरदस्त, बहुत शानदार रहिस। अब मैं दर्शक मन संग पर्सनल अपील करत हूँ कि जेन मन ला लगथे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में प्यार मोहब्बत बसे के फिल्म बनथे, वो मन ला घर से निकलना चाहिए, थिएटर तक पहुंचना चाहिए और देखना चाहिए। काबर के बिना देखे पता नहीं चलय कि कहानी कैसे है, का है करके। और सबसे इम्पोर्टेंट बात, अपन आँखी में नींद आथे त खुद देखा, ओकर बाद प्रतिक्रिया देवा कि हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बदल गए करके। त मोर व्यक्तिगत तुहर से सादर सनम्र निवेदन है कि सिनेमा हॉल तक आओ और पिक्चर ला जरूर देखो।